हिकु औरत जे लाइ हुनजे मुड़ुस जो साथ न हुजे त बाक़ी हुनजे लाइ सभु सहूलियतूं दुनिया जो अज़ाब बणिजी वेंदियूं आहिनि। मां तोखे ठुकरायो नाहे, मुंहिंजो साथ तोसां ई आहे। तुंहिंजी हैसियत ऐं औकात खां घणो वधी पियो ॻाल्हायूं कादन। शुक्र कर बदल जो मां पाण खे रोके रखियो आहे। जेकॾहिं मां तव्हांखे पंहिंजी औकात ॾेखारियां न त तव्हां सभु जो सभु मुंहिंजे क़दमनि में हूंदव। अस्सलाम वालेकुम दोस्तों, रियासत ड्रामे जी न्यू ऐं ज़बरदस्त अपडेट सां गॾु हाज़िर थी चुका आहियूं दोस्तों। इन खां पहिरीं असांजे चैनल ते न्यू आहियो त सब्सक्राइब करे हाल ते क्लिक कंदा ऐं हलूं था पंहिंजे अपडेट जी तरफ़। तव्हां दोस्तनि ॿारनि खे इंतज़ारु कोन था करायूं। जी दोस्तों, तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मुराद ख़ान जो जेको आहे त ॻोठ में अचणु जेको आहे त निहाल ख़ान वारनि जे मथां नागवार थो गुज़रे दोस्तों। ऐं निहाल ख़ान पंहिंजे ॿिन्ही पुटनि खे चई छॾियो आहे त हुनखे अहिड़ो ख़ौफ़ ॾियो जीअं हू ॻोठ में जेको आहे त ॿ ॾींहं में न रहे ऐं हू जेको आहे त वापसि शहर मोटी वञे। ऐं जेको आहे त बादल ऐं फ़क़ीरो बि जेको आहे त गॾिजी ऐं हुनखे जेको आहे त बार बार डिॼाड़नि था ऐं फेयरिंग कनि था। हू जीअं ॿाहिरि निकिरी नथो सघे दोस्तों। ऐं हुनखे जेको आहे त बारूद जी बाहि खां ऐं बारूद जी दफ़ खां तमामु इलाही नफ़रत आहे, तंहिं करे हू जेको आहे त शहर में रहणु थो चाहे दोस्तों। ऐं मां तव्हांखे वॾी अपडेट इहा ॾींदो हलां त हिनखे जेको आहे त ॻोठ में हिकु अलॻि ज़ाल आहे ऐं जेको आहे त शहर में ई अलॻि शादीशुदा आहे जेका संदसि वालदेन खे ख़बर न आहे दोस्तों। ऐं जेको आहे त उन हिसाब सां बि जेको आहे त ॻोठाणो माहौल पसंदि नथो करे। ऐं मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिकु त इहा वजह आहे त हुनजी हिकु शहर में बि शादी थियल आहे। ॿी वजह इहा आहे हिनखे बहानो जेको मिले थो त फ़क़ीर ऐं बादल वारा हिनखे बार बार तंग था कनि। पर हुनजी जेका ढाल आहे तमामु मज़बूत आहे। जेको कादन जे किरदार में उमेद अली कलवड़ आहे दोस्तों, उहो हिन जी ढाल बणियो बीठो आहे ऐं उहो हुननि खे जेको आहे त कॾहिं बि झुकाइण न ॾींदो। ऐं फ़क़ीर ऐं बादल वारनि सां हू पूरी ताक़त जो मुज़ाहिरो करे ऐं जेको आहे त हुननि खे मुंहुं ॾेई बीठो आहे दोस्तों। ऐं मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जेको निहाल ख़ान आहे त उहो कॾहिं बि न चाहींदो त जेका असांजी पग जेको आहे त मुंहिंजो नंढो भाउ जेको आहे त दिलमुराद ख़ान जे मथे ते रखे। ऐं उहो कॾहिं बि न चाहींदो त असांजी पग जेको आहे त हिकु टूट छोड़े ॾे वञे। ऐं हू चाहे थो त मुंहिंजी जेको आहे त मुंहिंजे भाउ जी पग मूं ते अचे ऐं उनखां बाद में जेको आहे त फ़क़ीर ऐं बादल वारा जेको आहे त इहा रियासत संभालनि ऐं हलाइनि। पर दोस्तों, माई भक्ति इहो कॾहिं बि न चाहींदी त जेको नालाइक़ छोरा जेका आहिनि निहाल ख़ान जा त उहे रियासत संभालनि दोस्तों। उमेद आहे त हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी। वीडियो पसंदि अचे त लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा दोस्तों। ऐं ईअं ई असांजे यूट्यूब चैनल खे प्यार ॾींदा रहो दोस्तों। ऐं ईअं ई असां तव्हांजे लाइ वीडियो अपडेट ॾींदा रहंदासीं दोस्तों। ख़ुदा हाफ़िज़, दुआनि में यादि।